बाम्हन हो, वेद पुराण नइ जाने, कथा भागवत के ज्ञान नइ हे। बाम्हन घर जरूर जनम धरिस, लेकिन वेद पुराण नइ जानिस। ओ नंबर 1 के जुआरी, शराबी, पर नारीगामी, रात दिन ब्राह्मणी ला गरु गाय सही मारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पी पुआ के आय, हाँ, खोल दरवाजा, मर गई क्या? ब्राह्मणी कहे, बाम्हन घर जनम धरे हो महाराज, कथा भागवत पढ़ते, वेद पुराण के अध्ययन करते, बड़ा उत्तर दे देगा। हमको वेद पुराण के बात मत सुनाना। यहाँ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मार में दरर गे ब्राह्मणी। हाँ, अब बाम्हन कन्हो डहर जा, जब परोसिन मन आगे, बहिनी, ये अजरहा बाम्हन सन झन रह वो, तोर प्राण निकल जाही एको दिन। हाँ, ते तो मार खाथस, हमन देखथन सुनथन, ते मन ला दुख लागथे बहिनी। ते घर चल देते, तोर मइके चल देते। नी जांव बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के कइसे जांव? देख, वो ब्राह्मणी में कतका समझदारी, पति अतका दुख देथे, मारत हे गरु गाय सही, लेकिन पति ल देवता मानत। देख, तब एक झन रहत हे अउ परोसिन कथे, हम उसने मार खाए बर नी रहते नहीं, हाँ। रात दिन काकरो घर, ओकर बर शादी हो के आएन त का गरु गाय सही मार खाबो? कइसे? हमला मारतिस अउ सुततिस नी, त ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव कहा। देख, उसने कही तब ब्राह्मणी कथे, बहिनी, पति देवता हे, उसने नी कहा या। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त ते मार खाव, मर वो, हमन ला समझाथस। एकरे बर कबे त हमन उल्टा समझाथे। अउ चलो यार, तीनों चलते चली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण फेर आइस, वो तो शराबी हे, ओकर का समय, आधा रात ले आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, पर के बेटी बहिनी शादी करके लाने हो, कइसे? त मर्यादा जीवन बिताव, वो सब ला छोड़ के तोरे बर आय। भाई बंद, चीज बस, माता पिता सब ल छोड़ दिस अउ तोरे बर समय बितात हे। कइसे? कम से कम नारी लाने हे त ओकर इज्जत तो कर, देवी वो, तोर घर के लक्ष्मी। अउ जे नारी के सम्मान नइ करिस त समझ जा ओकर जीवन में कोई विकासे नइ हो, पतन हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात जनम के रिश्ता हे, सात कसम खाय हे। अइसे? अउ गाना चलत रथे, सातों जनम, तोर एके जनम में कीरा परत हे। सात जनम में कहाँ सफल हो? अरे कम से कम एक जनम ला बने बना ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन तो एके जनम में असकटा गे, इही जीवन के दुख हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी रात दिन मार गारी खाय, तब परोसिन एक दिन अउ सौ कहे लगे, बहिनी, ते मइके चल दे कथन, ते मइके नी जा, एला छोड़ दे कथन, ते छोड़स नी। त एक काम कर, जंगल में एक झन भटनीन डोकरी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब भटनीन डोकरी भटिया जात के, वो दवाई देथे, दवाई। कइसे? वो दवाई लान के खवाबे नी, त पति मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस बहिनी? कथे, हव। त कहाँ रथे? बासलक जंगल में रथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो होत बिहनिया ब्राह्मणी उही जंगल के राह पकड़ ली ददा। तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। ओ मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजे रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजे रमैया। द्वारका वृंदावन, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजे रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजे रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। ब्राह्मणी माता चले लगे भटनीन डोकरी करा, जंगल के राह पकड़े हे गा, भटिया जात ज्ञानी रहे ना, जाके प्रणाम करे लगे, प्रणाम माता दई। आ आ दई, आ आ, कइसे आ? का बतावं दई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। रात दिन मोला मारथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन हो, वेद पुराण नी जाने, शराबी जुआरी हो गे हे। मार में मैं दरर गेंव दाई। अब बताइन हे तब तोर करा आए हंव। कथे, बेटी, ए ले, ले, पाउडर ले ले। कइसे? अरे पाउडर ला भात में मो देबे अउ पड़वा ल खवा देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पाउडर ला भात में मो देबे अउ पड़वा ल खवा देबे किहिस नी, तब कहे लगे, दाई, मोर घर वाला ल ते पशु बना डरे। बेटी, ब्राह्मण घर जनम धरे हे, वेद पुराण के ज्ञान नहीं हे, वेद में का लिख दे? अरे मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूँछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूँछ पशु समान। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण में लिखे हे बेटी, मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। कइसे? बाल बच्चा पैदा करना त पशु पक्षी करत। कइसे? हमर ले ज्यादा दूसरा जीव के लोग लइका। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो। अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा ला। कइसे? 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे या कथे, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानन। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में एक ठन लइका, दू ठन। अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रख। कइसे? कुकरी के 40 ठन अंडा, मुर्गी को, छत्तीसगढ़ी में कुकरी कथे, 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। सरकार कती चौं ल बंद करो रे, नी सकन। इहां एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त, अउ 150-150 होतिस त आवास म काम आतिस। बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर ले ज्यादा दूसरा जीव बनाथे भगवान। मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। मानव तन पाके धर्म अधर्म ज्ञान नहीं हे ना, त बेटी वो पशु बरोबर हे। अब तोर पति बाम्हन घर जनम धरे, अब वेद पुराण के ज्ञाता नहीं हे, मतलब पशु बरोबर हे। एकरे सेती में कहे, ये पाउडर ला भात में मो देबे अउ पड़वा ल खवा देबे कही। ये तैं दवाई खवाहूं तान बने हो जाही दई। कथे, बेटी, भगवान ऊपर विश्वास रख। कइसे? ये दवाई खाबे नी, खवाबे त मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस दई? कथे, हव। तब तो ब्राह्मणी प्रसन्न होगे अउ पाउडर ल धर के आगे गा। रांधे भोजन, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो अउ सब्बो म पाउडर डार दिस। एको ठन ल चांटबे कहे। दवाई बात जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पाउडर डार दे, रांध गढ़ के देखत हे। अब ये शराबी ददा, एकर का समय? आधा रात के आइस गा, धोती चिरा गे हे, बंगाली चिरा हे। कइसे? दू ठन कुकरी अंडा धरे हे, ते रसा सन वो चुचवा। फूट गे हे ना, शराबी के बात तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आधा रात के आइस, नखरा बतात हे, खोल दरवाजा, मर गई क्या? अब उइला देखत रहय ब्राह्मणी, खोली पाट ल टें कहि कइसे। लकड़ी वाला उसने बाजथे फाटक ह, टें कथे। अउ टीपा वाला तीन किसम के ची, पों, भड़ांग कथे। एती ल देख ना, तब समझबे। ओला कोचक तोला। अंते ल देखथे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी मइनसे ल मत देखो, माता मन के तीन ठन गोठ कहांचो नी सिराय। चाहे वो कथा म जाय, चाहे कोई फंक्शन में जाय, चाहे मंदिर देवाला जाय, सबले पहिली दूसरा के साड़ी ल देखही वो। अई कतका के बने लुद-लुद ले हे, ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे हे संदूक में। उहां ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? त रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तो झन लोग लइका तिही पोसबे, ओकर कई झन रहय, तोला का करना? कथा म ध्यान दव माता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ब्राह्मणी ल कहे लगे, खोल दरवाजा, मर गई क्या? तब तो खोलिस कपाट ला, ब्राह्मण घर जनम धरे हो, कथा भागवत रात कर दे दिस गा। हमको कथा भागवत के बात मत सुना। ब्राह्मणी कथे, अभीच भर मान ले, दवाई खाबे तहन थोरे मारबे कहा। वो तो पाउडर लाने रहा। लान भोजन किहिस गा, भोजन ल दिस, अउ सही म से असर होगे, वो भोजन ल पाइस अउ बाम्हन मीठ मीठ गोठियाए शुरू करिस। ब्राह्मणी कथे, "अई असर होत हे, तइसे लागथे दई। ये तो कभू इसने नी गोठियाय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में प्रेम तो होगे, गृहस्थ जीवन जुड़ गे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे, लेकिन वो दवाई खाए से बाम्हन ल का होगे? ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में उमड़ गे पीरा। ओकर पेट में उमड़ गे पीरा। खटिया म पर गे बाम्हन देवता। खटिया म पर गे ब्राह्मण देवता। पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन के पेट पीरा उमड़ गे, पेट पीरा म अलथी कलथी दे ल लग गे। ब्राह्मणी कथे, "हत तोर रांड़ी डोकरी, का दवाई दे दे, भले एकर मार में मैं मर जतेंव, लेकिन पति के पीरा मोला नी सकात, मोर हीरा गंवा जही, कइसे करंव?" होत बिहनिया ब्राह्मणी डोकरी करा चल दिस दई, का दवाई दे, कइसे? मोर घर वाला रात भर नी सुते हे, वो पेट पीरा म अल्लर होत हे, हे नी? त असर करिस बेटी? असर तो करिस हे, लेकिन वो दवाई ह रिएक्शन घलो कर दे, मोर घर वाला मर जही। कथे, "ए ले, ले, ए पाउडर लेके जा, एला खवाबे तहन बने हो जही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही में दवाई लानिस अउ खवाइस, बाम्हन के पेट पीरा माड़ गे, ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों झन सुंदर जीवन बिताइन। त जनम धरे हे ते त मरबे करही का? अब मरिस त धर्मराज के कटघेरा म खड़े होगे गा। धर्मराज कथे, "अरे चित्रगुप्त।" "काय महाराज?" "ये ब्राह्मणी का पाप करे हे रे?" कथे, "एके ठन पाप करे हे महाराज।" "कइसे?" "घर वाला से प्रेम चाहे बर ये पाउडर खवाए हे किहिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पाउडर खवाइस त पति ल पीरा होगे। ये ही पाप करे हे? कथे, "हव।" "त एक काम करो, एला गिरगिट योनि म डाल दव, हे नी, ये जीवन भर पानीच मत पिए किहिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जीवन भर पानीच मत पिए। देख, टेटका मन पानी वानी नी पिए। अच्छा प्यास लागही नी, त टीप रूख में चघही, अउ उहां ले फड़ाक ले गिरथे, तहन प्यास ह बुझा जाथे। नानमुन शक्ति हे गा, तहू मन काली उसने करहू। प्यास लागत रे, मैं छत ले कूदत हंव कही। हाँ, प्यास नी बुझाय, हमी मन बुझा जाबो। भगवान सब ला अलग-अलग ताकत दे। कइसे? हंस के चोंच में पावर, दूध अउ पानी ल मिला दे, अउ हंस ह थोथना ल बोरही नी, तहन दूधे दूध ल पी देथे हो। जतका मिलावट पानी तेला अलग कर दी। अउ हमन रोज दूध चाय पियत हन, पानी अउ दूध ला अलग करे सकबो? एक ड्रम दूध अउ पानी ल मिला दे, अउ आदमी थोथना ल साल भर बोर दे। वो मर जही, फेर अलग करे नी सके। सांप के दू ठन जीभ, सर्प के दू ठन जीभ, हमर मन के दू ठन नी बनाइस कथा में। वो एके ठन जीभ हे, खवई के मारे चांटे सही करत हे। अउ दू ठन रहतिस त परोसी के। सांप के दू ठन जीभ, अउ कोई द्रव्य पदार्थ गिर जाथे ना, त सर्प ओला चांट के सकेल देथे। ये पावर सांप के नी हो, समझत हव नी? अइसे वाला के एक काला सांप कथे दई, सर्प। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दू ठन जीभ रथे, अउ कहीं द्रव्य पदार्थ गिरही, त ओला चांट के सकेल देथे, ओमर पावर हे। हमन सकबो? अउ कोनो ल चाय चला दे, अउ चाय उलन के ठोकर लग गे, अउ गिर गे, लान वो चाय उलन के, त कथो का, चांट लेना, अउ काला बनात रहूं के। हमन नी सकन उसने ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान सब अलग पावर दे, हे नी? चिरई मन, चिड़ा आकाश में उड़थे, ओकर बर डामर रोड बने हे। अब इहां ले कोरा जाना हे त टापो टाप रोड। हाँ, हे नी? 20-25 किलोमीटर कोरर कहिके लिख दे हे। तब ले मोटरसाइकिल वाला मन कथे, "कति ल कोरर जाथे?" तोर आँखी फूट गे हे, रोड तो हे, सोझ नी देखत हे। अउ किलोमीटर लगे हे, सब लगे हे। कइसे? अउ चिरई बर बने हे किलोमीटर रोड बने हे का? कहाँ वहाँ कोरर के चिरई हा भानु प्रताप चरे बर आ जाए, अउ शाम के शाम फेर चल दिही, अउ अपने खंधोरा म जाके बइठी हो। कोनो साजा पेड़ में ओकर खोंधरा हे, साजा पेड़ में ओकर गुड़ा बना हे। त जंगल में कतको साजा पेड़ हे, त दूसरा नी झपा जातिस? नहीं, उच में जही। तब कतका ज्ञान हे ओमे, पशु पक्षी में। अउ हमन सब चीज के सुविधा हे, तब ले अंते तंते चल देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान सब ला अलग-अलग ताकत दे हे वो, तब भगवान के नाम गात हे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला गिरगिट योनि में डाल दव, जीवन भर पानीच मत पिए। उही गिरगिट ए, जे आज साधु मन ला बचाए बर अपन प्राण ला आहुति दे दिस। महात्मा मन कथे, बड़ा धर्मात्मा जीव ए महाराज, अगर ये प्राण ला नइ देतिस ते हमन मर जतेन। त एक काम करो, ये गिरगिट ला मुक्ति दे देव। साधु मन कहत, एला मुक्ति दे देव, जनम अउ मरन के चकल्लस ले छूट जाए। त एक झन महात्मा कथे, अपन अपन तपस्या के पुन ला दो। त बड़े महात्मा रहय ते माला धर रहय, इसने माला। हमरो गुरुजी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अउ दूसरा के नाम थोरे जपबे, हे नी? त अपन अपन तपस्या के पुन ला दो, अउ पुन ला दो किही त एक झन महात्मा कथे, हम एक महीना के पुण्य ल देत हन, एक झन कथे 15 दिन, एक झन कथे हफ्ता दिन, एक झन कहत 3 दिन, एक झन कथे 2 दिन, एक झन कहत 1 दिन, एक झन कथे हम एक जुआर के सकबो न किही। अरे कतको जुआर के होय दे तो, गिरगिट के पाप ह कम होगे अउ पुण्य जादा होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ महात्मा मन बइठ गे, अउ ला मुक्ति दे देबो उन कहत, अउ जनम मत धरे, जनम मरन के चकल्लस ले छुटा देबो। देख, कते दिन हे? पुत्रदा एकादशी के दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पुत्रदा एकादशी हे ना, भगवान नारायण के वार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सब साधु मन बइठिन, गिरगिट ल पत्ता म राख दे हे। अब एक भांवर महात्मा मन बइठ के भजन करे लग गे भगवान। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे। पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सबो झन बइठ के आराधना करत हे, वो नारायण के वास हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के तपस्या करिस ना, त लक्ष्मी मैया चरण दबात हे काकर? भगवान नारायण के। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा। ये ताली ल बजाव दाई ददा हो। हाँ, अभी उझारत हे वो समझ गे मोला कहाथे कहिके। ये दारी छोड़त हंव, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाम नी जानहूं, साड़ी कला ला जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना हे। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शेष के शइया म भगवान नारायण शयन करे हे, हजार मुड़ी के सांप। इति देखना हो, सांप निकले। अंते ल देखथस, कई झन भगवान ल मजाक करथे बहिनी, वो सांप में सुते रहिस, सांप में सुतही तेकर नींद परही। चल तो पिटपिटी में सुत के बता ते। मरहा सांप सन हमर नींद नी पर सके। अब भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता मन नी सुते। अइसे देखतेच रथे। 11 दिन बर गणेश आथे, ओला देखबे वो अइसे करे। कइसे? नवदुर्गा माता आथे, लिब लाभ करथे का? एला चपक दिही त एको झन नी बांचय। पलक झपक कर ले अउ पलक उठाथे सृजन। ये देवता मन में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी बर एके ठन धरम, रामायण में लिख दे। अजी एक ही धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा। एक व्रत नेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एके ठन धरम हे, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा। काया वचन मन पति पद प्रेमा। त नारी मन पति चरण सेवा कराव, गोड़ हाथ लगड़े कराव कहा। ददा मन के त कहाँ पाबे, आजकल कबे तभो नहीं लगड़े। ले न या लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन। या वो रात भर नहीं लगड़ा, ले, ले, आराम कर कहे। कइसे? पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ला भोजन पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ पाबे, पहिली त अपने मन त मोरदार। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाय, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमाए धमाए रहे भैया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अब गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे उही तोर बड़े, उसने के बहिनी हमरो छुछुआत हे नहीं आए। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ला दिही, एक थारी निकालथे, अउ त मोरथे। खई खई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा ह, फेर तो कथे जान उकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नहीं जाना। अरे हे न वो, संगा साथी में बइठे लागथे, अउ हेरी दी तऊ सूत जाथे, खाए नहीं दे दिया, कथे लइका ह रोवत हे। आधा रात के लइका रोही कि सूत गे ते, ओला खाए चला नहीं देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दो, हे नी? एक दिन देबे तहां तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन देबे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी में हेरव अउ खाव। जे पति जूठा परसादी महापरसादी पाथे, वो नारी सौभाग्यवती कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बने पति के भई, देवता पति, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मन म उहल पी के लार माल टपकाए, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। हे नी? अई कुड़ेरा वाला कही तई त मंधवा के थोरे के हो बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति, ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लक्ष्मी माता चरण दबात हे, अउ साधु मन भजन कीर्तन करत रहे, ये गिरगिट ला मुक्ति दे देबोन कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण के आसन डोले लग गे। लक्ष्मी माता कथे, प्रभु, काबर आसन ला डोलात हव? ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना, ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन ल मैं नी डोलात हंव लक्ष्मी, त कोन डोलात? संत महात्मा मन भजन करत। काबर? एक ठन गिरगिट ल मुक्ति दे देबोन कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज पुत्रदा एकादशी हे, हे नी? आज के दिन याचना करथे, ओला पुत्र अउ पुत्री प्रदान करथे। त कइसे करबे प्रभु? कथे, ले ठीक हे रे भई, दया कर दिस भगवान, वो गिरगिट ला का बना दिस? एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी। प्रेम से दुर्गा मैया की जय। ये कन्या ला ना, हाँ, गिरगिट रहा तेला अतका सुंदरी कन्या बना दिस, महात्मा मन कथे या, ये तो गुड़िया बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदो म लइका बना, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही, एक दोतरी पचास डोमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, हे नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। जोरदार लइका। ये लइका के गोड़ हे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे नी? दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला, हे नी? बरा वरा नी जमे, गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरर नारी कन्या। अउ गिरगिट रहा तेला कन्या बना दिस, महात्मा मन कथे या, एला मुक्ति देबो कहत रहेन महाराज, ये तो कन्या बन गे, अब एला कोन पालन पोषण करही? तब कहे लग गे, हाँ, तुम ही पालन पोषण करने वाले हो क्या? अरे भगवान जनम दे हे त ओकर व्यवस्था करके भेजे। ये त एकर नाव का नाव रखबो महाराज? तब महात्मा कहे लगे, देखव, अरे किसी जननी ने जनी नहीं इसे और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने बानी सेवक। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने बानी सेवक। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने बानी सेवक दो। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने बानी सेवक दो। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। पाँव पसारे सोया रे बंदे, पाँव पसारे सोया रे बंदे, हो गया सवेरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन कहे लगे, का नाव का नाव रखबो महाराज? तब कहे लगे, किसी जननी ने जनी नहीं इसे, कोनो माता गर्भ से जनम नी ले हे कन्या, का से प्रगट हो हे? मंत्र से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ये कन्या के नाम मंदोदरी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी ऋषि कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी कन्या। गौ माता गोरस पियात हे, मंदोदरी माता आठे पाठे बाढ़े लग गे ददा। अउ 5 बरस के होइस नी, त साधु मन बर पुष्प टोर के लान दे, बेटी के बतोर हे ना आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मंदोदरी विश्व सुंदरी हे। हाँ, मंदोदरी, तारा, कुंती, कइसे? हाँ, द्रौपदी, अहिल्या, हाँ, ये मन हा पंचकन्या हे, विश्व सुंदरी, ओकर संग सुंदरे नइ रहिन कोनो, न होय। आजकल तो बड़ा गड़बड़ हो गे, सुंदर हे त हावे, मेकअप में समय ल बिगाड़ डारत हे। त गा, वह डोकरी मन मेकअप करथे भाई, मरे के लइक हो गे हे, ते हा भांवा ल काट डारथे इहाँ दे। वह हमर डहार इहाँ नइ कहंव दाई हो, तुमन गुर्री गुर्री मत देखव मत। वह हमर डहार कहत, त डोकरी मन मेकअप करथे, हा भांवा ल काट डारे, ई फबही ते छोकरी हो छोकरा, मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले ला मुड़ दिस, अब मुड़ दिस ते मुड़ दिस, वह ये ब्रो, अइसे धनुष बनाथे अइसे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, हाँ, वो अब उसने जंजाल में फंसे छो, कइसे कर? अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। लिपस्टिक कथे का? हाँ, ओला लगाथे। उसने ल देखथों, कहि देथों, "घू देवे रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत हों गा, मेकअप मत करो कहिके। मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप। अई घात सुंदर फबे बहिनी, उही मेकअप हे। कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूहे सही नी दिखही वो। त फब जाए तेकर नाम मेकअप। अपन रुचि भोजन, अपन रूपी सिंगार। भोजन ल अपन रुचि से करव, अउ सिंगार ह दूसरा के मन ल भा जाए। तब, अउ माता मन तो लक्ष्मी हो, अपन अपन घर के सब लक्ष्मी, अउ माता मन ल रोज सिंगार करना चाहिए। त गा, चाहे गरीबी में जीवन यापन करो, चाहे अमीरी में, हे नी? भगवान सब ला अपन अपन, हाँ, किस्मत के हिसाब से देगा धन दौलत। अब तो भूखमरी हेच नहीं, पहले अब्बड़ भूखमरी। एक ठन साड़ी पहिरे, कइसे? आधा ल कांचे, आधा ल पहिरे। चिरा जाए तब कहा लुगरा चिरा गे हो, ले बजार के दिन लेबो, 8 दिन ले वो चिरहा ल अउ पहिर डारे। अउ अभी कोनो उसने दुख भोगत हे, डोकरी मन कर संदूक संदूक लुगरा भराय हे। अब बहू बेटी मन कर तो बाते छोड़ दे, हे नी? वो सब ठन नी धरत हे लुगरा के मारे। त गा, तब तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा रुमझुम पैरी। बजाव ना, तुंहरे बर कहत हों त। हमन पहिरबो का लुगरा ल? कइसे? सब ला ताली बजाना हे। अब जे ताली नी बजही ना, समझ जाव अपन घर वाला संग खटर पटर हो का हे। हाथ ऊपर जोरदार। मोर बर ले देते राजा लाली लुगरा रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देते। कई झन ढेरिया बजात, काला या ले लो आय, कहींच नहीं ते। बने बजा दाई हो, हे नी? गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाव, जोन परिस्थिति हे ओकरे हिसाब से ढल जा। त कई झन माता मन अपन दईच घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। कइसे? हव, वाह, हमर माँ घर, वाह, बोलेरो ले हे ते। अब तोर दई घर ले हे, तोर बर थोरे ले हे भाई। कइसे? कई झन माता मन हर बात में, शादी होके आगे पति के घर में, तब ले अपन दईच घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ। त अब जे जादा दई घर, दई घर कथे नी, वो मरथे। सती असन मर गे, हमर तुंहर का ठिकाना हे? हे नी, हम जाबो नहीं वो, जाबो, शिव जी कथे, "नी जान वो, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय।" हमन नेवताच नी देत, काबर? हम जाबो दई, हमर पापा घर कथे, ले जाव। कइसे? पति के बात नी मानिस, जाके सती जल के राख होगे। सती माता असन नी बाँचिस ते हमर तुंहर बाँचबो? त हर बात में माता मन अपन दईच घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जाव। इहाँ तोर मजाच नहीं हे, काबर रबे? तोर दईच घर रबे। तलाक होथे, अउ का हे? त ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहेंव, नावा नेवन्निन के तलाक होगे। हफ्ता भर होरिस कोर्ट मैरिज होरिस हे, हफ्ता बीत, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता है शादी हुआ है, किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाय नहीं दुखाही।" एक आध हफ्ता नी नहाही ते बस सौनल कते राखी। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे, गिरस्ती चलही, त सुमति राखव घर में। रामायण में लिख दे बाबा तुलसी, अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। संपत्ति नाना। तहाँ कुमति, जय हो। तहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। विपत्ति निधाना। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। साधु मन बर हवन करे बर लकड़ी नान दे, समिधा नान दे, अइसने करत करत बाढ़े लग गे। हाँ, माता मंदोदरी, प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। अउ 16 बरस के होइस त बेटी के बतौर रहय आश्रम में गा, साधु मन के कपड़ा कांचे बर सरोवर गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कपड़ा कांचत रहय त एक ठन कपड़ा में लग गे रहय दाग। अउ दाग ह नी छूटही, त महात्मा मन मोला गारी दिही। कहिके ओ दाग लगे रहय तेला दांत में चाब दिस बिचारी। का जाने अल्हड़ कनिया। कइसे? त दाग लगे रहय ते काय? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी। रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा म धब्बा लगा भारी। कपड़ा म धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा म धब्बा लगा भारी। कपड़ा म धब्बा लगा भारी। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। ओ सांसों की जरूरत हो। गाय लागही का? सांस का हे, कहीं का हे दई। हमला त कइसे लागत हे? भजन ल करव दाई ददा हो। त गा, सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए। चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, कुमारी कपड़ा कांचे ल गे रहा त कपड़ा म लग गे रहा दाग। त दाग का के ददा? एक ब्रह्मचारी के शक्ति, शरीर के शक्ति स्खलित हो गे। अउ कपड़ा म लग गे रहा दाग, ये अल्हड़ कन्या का जाने, ओला दांत में चाब दिस गा। अउ सांस के माध्यम से गर्भधान हो गे, माता मंदोदरी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भवती होइस त रूप रंग बदल गे। दो समय वरदान हे माता मन ला, एक समय शादी होही ते समय में, हे नी? गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे, त ओकर ले सुंदर ज्यादा नी दिख सकत हे। भगवान के वरदान हे। कइसे? दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर सामने में ते कतको पहिर ले, वो दुल्ही दूल्हा ल देखही दुनिया। ढेड़हिन सुवासिन मन ल देखे हो नी, टिंग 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 करत रथे। फेर कोनो नी सुहाय, कुछ नया, तोला देखबो, तोला देखबो, केवल दुल्ही दूल्हा ल देखही, अउ दूसरा ल देखथे? दूसरा वरदान माता मन ला, गर्भवती रही ते दिन। हाँ, गर्भवती हे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। अउ 16 बरस के कन्या, अउ गर्भवती हे, त साधु मन का जाने, बेटी के जवानी बढ़ गे, हे नी, सुंदरता बढ़त हे, ओमन का जाने गर्भवती कहि। अब छोकरा मन थोरे जानही, वो माता मन के माता मन जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पहिली के माता मन बड़ा ज्ञानी, अब तो वहाँ डॉक्टर ह डेट दे रथे ते फेल हो जाथे। अउ पहिली के मन देख के बता दे, कइसे? देखबे रे, पूस ल मानही, अउ वही कही। अउ वही जाय भाई। कइसे? हाँ, देखबे पूस ल मानही, अउ वही कही। टूरी होही धुन टूरा तेला बता दे। ये देख गोला वाला बड़े बबा। एकरे सेती तेकर चुंदी, हाँ, गय हो गे, ओकर बड़े बबा खतम हो गे। नचकार रहिस ओ, हे नी? अउ डोकरा बता दे, हाँ। पहलाजी बबा गा, गुरुजी जानत हे, गोपाल गुरुजी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता नचकार रहिस हे, अउ काकरो के बहू पाँव परे अउ रेंगे ना, त गर्भवती रहा तेला कहि दे, काकर घर के बहू रे, फलाना घर के तोय बबा, देखबे रे टूराच होही कहा, अउ टूराच हो जाय भाई। एक दिन पूछेंव मैं, कहीं मंतर जंतर जानथस बबा? ओमे मंतर के का बात हे महाराज? कइसे? हे नी? कुकरी अंडा ल देखे हस नी किहिस, हव? त ओकर का कनेक्शन हे? वहू तो गर्भ हे। त कइसे जानथस ते टूरी होही धुन टूरा तेला? जे छुचकू रथे लंबा अइसे नी, कुकरी अंडा ह, ओमे कुकरा निकलथे किहिस। अउ जे बोतकू अंडा रथे जादा गोलई, तेमे कुकरी निकलथे। त माता मन के काय, जेकर पेट ह ढुढुक ले रथे, वो टूरा होथे किहिस। अउ जे माता गर्भवती हे, कमर जादा चाकर हो जाथे, वो कन्या पैदा करथे। ये लक्षण हे हमर गांव डहर भाई। अब इहां कइसे हे तेला हमन का जानी, अपन अपन डहर के बात हे नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम दुर्गा मैया की जय। सुंदर माता मंदोदरी गर्भवती हे, साधु मन देखे लगे बेटी के जवानी बढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन बिहनिया के बेरा ए, फूल टोरे बर गे रहय कहाँ? वाटिका में। कोन हा? माता मंदोदरी। बिहनिया के बेरा का चिरई मन कलोर करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।